एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें सदन गी जानकारी दित्ती जे भारत ते चीन पैंगोंग झील दे उत्तरी ते दक्खनी कंढे पर बने दे गतिरोध गी खत्म करने लेई राजी होई गे न। भारत कोविड-19 थमां बचाऽ आह्ला टीका 70 लक्ख थमां बद्ध लाभार्थियें गी तेजिया कन्नै लाने आह्ला मुल्ख बनी गेआ ऐ। हुनर विकास मैह्कमे दी जम्मू कश्मीर च बेरोजगारी गी घट्ट करने च म्हत्तवपूर्ण भूमिका ऐ, गलाया डाक्टर समून होरें। ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे आत्मनिर्भर भारत अभियान जरूरतमंद लोकें लेई कारी दा साबत होआ करदा ऐ। खबरें दी तफसील कन्नै शिवी रैना। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारत ते चीन पूर्वी लद्दाख च पैंगोंग झील दे उत्तरी ते दक्खनी कंढे थमां फौज पिच्छे हटाने लेई राजी होई गे न। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारत असल कब्जा रेखा पर दबक्खी सरबंधें ते रमानदारी गी बरकरार रक्खने लेई वचनें बज्झे दा ऐ। भारत अपनी जिमीं दा इक इंच हिस्सा बी कुसै गी बी लैने दी इजाजत नेईं देग। चीन कन्नै लद्दाख च बने दे गतिरोध बारै अज्ज राज्यसभा च बयान दिंदे होई रक्षा मंत्री होरें आखेआ जे पैंगोंग झील आह्ले इलाके थमां मुकम्मल तौरा पर फौजें गी पिच्छे हटाने बारै चीन कन्नै इक समझौता होआ ऐ ते इस्सै समझौते दे तैह्त हून भारत ते चीन इक मरहलेवार ते आपसी सैह्योग आह्ले तरीके कन्नै इनें अगेत्री इलाकें च तैनात जवानें गी पिच्छे हटाङन। उनें गलाया जे एह् सब किश प्रधानमंत्री हुंदी अगुवाई च होआ ऐ। उनें गलाया जे चीन दी फौज फिंगर 8 दे उत्तरी इलाके च रौह्ग ते भारती बल अपना कैंप फिंगर 4 आह्ली थाह्र धन सिंह थापा चौकी कश लाङन। उनें गलाया जे इस समझौते कन्नै पिछले ब'रे थमां बने दा गतिरोध खत्म करने आह्ली भेठा बड्डी ते कारगर कोशश ऐ। सिंह होरें मैंबरें गी आखेआ जे ओह् सशस्त्र बल प्रति आभारी रौह्न, जिनें इस कठिन चुनौती आह्ले स्थिति च बी कम्म कीता ते इस म्हत्तवपूर्ण समझौते तक्कर पुज्जने च अहम भूमिका नभाई। भारत कोविड-19 थमां बचाऽ आह्ला टीका 70 लक्ख थमां मते लाभार्थियें गी तेजिया कन्नै लाने आह्ले मुल्खै च शामल होई गेआ ऐ। भारत ने उपलब्धि छड़ी 26 दिनें च हासल करी लैती ऐ। अमरीका गी इ'यै करने च 27 दिन लग्गे ते बरतानिया गी इ'यां करने च 48 दिन। केंद्री सेह्त मंत्रालय ने गलाया जे अजें तक्कर मुल्ख भरै च 70 लक्ख थमां मते लाभार्थियें गी कोविड-19 थमां बचाऽ आह्ला टीका लाया गेआ ऐ। इसलै मुल्ख भरै च कोविड-19 दे कुल सक्रिय मामलें दी गिनतरी 1,42,562 ऐ, जेह्ड़ी कुल तस्दीकशुदा मामलें दा छड़ा 1.31 फीसद ऐ। पिछले 24 घैंटें दौरान 12,923 मामले सामने आए न ते इस्सै अवधि दौरान 108 लोकें दी इस लागै करी मौत बी होई गेई ऐ। डोडा च अज्ज राई-बाई विभाग ने इक दिनै दा राई-बाई सरबंधी नुमायश करसान मेले दा आयोजन कराया। कोई 20 बक्ख-बक्ख सरकारी विभाग ते होर दूए संगठनें ते एजेंसियें अपने स्टाल लाइयै अपने उत्पादें ते योजनाएं गी दर्शाया, जिस च समूलचे जिले थमां करसान इस च मजूद हे। डीडीसी चेयरमैन धनांतर सिंह होरें साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई आखेआ। ये सरकार की तरफ से इनिशिएटिव है। इस मेले में इन्होंने डिफरेंट किस्म के जो प्रोडक्ट्स यहाँ पे फार्मर उगाते हैं, उसको यहाँ पे डिस्प्ले किया गया है। तमाम जगहों से फार्मर्स को इन्होंने बुलाया है, लगभग हर पंचायत को इन्होंने कवर किया है और जो भी चीज़ वो उगाते हैं, उसकी क्वालिटी में, उसकी प्रोडक्शन में और बढ़ोतरी हो, तो उसके लिए डिफरेंट स्कीम्स जो हैं, मोदी जी ने रखी हुई हैं। तो हम भी ये कोशिश करेंगे कि जो सरकार की जो स्कीमें हैं, ये आम आदमी तक पहुंचे। केंद्री सरकार दी सब्भै योजनाएं गी लोकें तगर पुजाने गितै रजौरी दे डाक बंगला च रजौरी दे जिला प्रशासन ने इक बड्डे जागरूकता कैंप दा आयोजन कराया। इस मौके उपायुक्त रजौरी राजेश कुमार शावन होरें इस कैंप दा उद्घाटन कीता, जिस च सब्भै मुतलका अफसर मजूद हे। बड़ी मती गिनतरी च लोकें, डीडीसी ते बीडीसी मैंबरें ते सरपंचें इस कार्यक्रम च शिरकत कीती। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई उपायुक्त होरें आखेआ। जितनी भी स्कीमें गवर्नमेंट ऑफ इंडिया की हैं या सरकार की हैं, उन लोगों को घर घर जाकर डोर पे नॉक करेंगे, उनको स्कीम समझाएंगे और उनको डिस्ट्रिक्ट इंतजामिया तक पहुंचाएंगे। लगभग 17 से 1800 अवाम यहाँ इकट्ठी हुई थी। इसके अलावा डिस्ट्रिक्ट ऑफिसर्स सारे हाजिर थे, उन्होंने अपनी स्कीमों के बारे में लोगों को इतला दी। कुछ महकमों ने यहाँ पे एग्जीबिशन लगाया, अपना अपना जो कारकर्दगी है वो लोगों को दिखाई। चला'रदे शिड़क सुरक्षा म्हीने दे इक हिस्से दे तौरा पर सांबा दे उपायुक्त रोहित खजूरिया होरें अज्ज इक मोटर बाइक रैली गी सांबा दे कांफ्रेंस हाल डीसी दफ्तरै थमां झंडी दस्सियै रवाना कीता। इस मौके बोलदे होई डीसी होरें आखेआ जे लोकें गी ट्रैफिक सरबंधी नियम कनूनें बारै जानकार बनाने गितै रोजाना इ'यै नेह् पैह्लें गी करवाना लोड़चदा ऐ। उनें प्रतिभागिएं गी लोकें च सुरक्षित गड्डी चलाने, शिड़क सुरक्षा ते गड्डी चलाने बेल्लै मोबाइल फोन दा इस्तेमाल नेईं करने दे बारै जागरूक बनाने गितै अपील कीती ते लोकें गी उंदे लाह् आस्तै ट्रैफिक नियम नेईं तोड़ने दे बारै बी गुजारिश कीती। श्री माता वैष्णो देवी जी दी कुदरती गुफा गी श्रद्धालुएं लेई मकर संक्रांति थमां खोली दित्ती गेदी ऐ। उदों थमां गै खरी मती गिनतरी च श्रद्धालु उत्थै पुज्जा'रदे न। इस दरान लोड़चदी समाजी दूरी बनाए रक्खना ते कोविड-19 सरबंधी होर दूए सारे दिशा निर्देश दा पालन ते मानक संचालन प्रक्रिया दा पालन कीता जा'रदा ऐ। श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दे मुक्ख कार्यकारी अधिकारी रमेश कुमार होरें आखेआ जे आमतौर उप्पर श्रद्धालुएं गी कुदरती गुफा राहें दर्शनें आस्तै नेईं भेजेआ जंदा ऐ। उनें गलाया जे इस गुफा गी छड़ा उसलै खोलेआ जंदा ऐ जिसलै श्रद्धालुएं दी गिनतरी 10,000 थमां घट्ट हुंदी ऐ। इस सरबंधै च एसडीएम भवन गी इख्तियार हुंदे न जे ओह् कुदरती गुफा गी श्रद्धालुएं आस्तै खोलन जां दर्शन आह्ली बवस्था दा प्रबंध करन। इसदा मकसद हुंदा ऐ जे श्रद्धालुएं गी कुसै चाल्ली दी परेशानी दा सामना नेईं करना पवै। श्री माता वैष्णो देवी जी दी यात्रा इसलै रमानदारी कन्नै जा'रदी ऐ। 1 जनवरी मगरा अजें तक्कर 5,17,000 थमां बद्ध श्रद्धालुएं श्री माता वैष्णो देवी जी दे दरबार च मत्था टेकेआ ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दी खबरें कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे आत्मनिर्भर अभियान मुल्खै च गरीब, लोड़मंद, करसानें, मजदूरें ते दरम्याने तबके दे बाद्दे विकास लेई मती कारी दा साबत होआ करदा ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे ढांचागत खेतर च आवा'रदिएं तब्दीलिएं कन्नै आम लोकें दा जीवन सौखा होई जाग। पंडित दीनदयाल उपाध्याय हुंदी पुण्यतिथि दे मौके पर बीजेपी सांसदें गी संबोधित करदे होई उनें आखेआ जे उपाध्याय हुंदे विचार अज्ज बी सार्थक न ते ओह् अज्ज बी सारें आस्तै प्रेरणा दा स्रोत न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे पूरा मुल्ख आत्मनिर्भर भारत दे विचार कन्नै अवगत ऐ। उनें पार्टी दे कारकुनें गी आखेआ जे ओह् आजादी दे 75 ब'रे पूरे होने दे मौके पर समाज आस्तै 75 कम्म करन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कनाडा दे प्रधानमंत्री जस्टिन ट्रूडो हुंदे गी भरोसा दोआया ऐ जे भारत कनाडा आसेआ मंगी गेदी कोविड-19 दी टीके दी सप्लाई च सखाल करने लेई अपनी भेठा दा अब्बल कम्म करोग। प्रधानमंत्री होरें गी कल संञा श्री ट्रूडो हुंदा टेलीफोन आया हा, जेह्दे च कनाडा दे लीडर होरें भारत समां अपने मुल्खै गितै कोविड-19 दे टीके दी जरूरत बारै दस्सेआ। मोदी होरें उंदी सराहना करदे होई उनें आखेआ जे जेकर दुनिया नै कोविड-19 पर जित्त हासल कीती तां इस करियै म्हत्तवै आह्ली गल्ल होग जे इयां दुआइयां बनाने दी भारत दी जबरदस्त समर्थ ऐ ते मोदी हुंदा इस समर्थ गी दुनिया कन्नै सांझा करने च नेतृत्व हासल ऐ। मोदी होरें श्री ट्रूडो हुंदा उंदी भावनाएं गितै धन्नवाद बी कीता। गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज पंडित दीनदयाल उपाध्याय होरें गी उंदी पुण्यतिथि दे मौके पर श्रद्धांजलि भेंट कीती। अपने ट्वीट च गृह मंत्री होरें आखेआ जे दीनदयाल उपाध्याय होर निश्ठा कन्नै कम्म करने आह्ले ते राष्ट्र सेवा प्रति समर्पित लोकें दा प्रतीक न। उनें आखेआ जे उपाध्याय हुंदे आसेआ मातृभूमि दी रक्षा ते लोकें दा उत्थान करने आह्ली भावना म्हेशां लोकें गी प्रेरित करदी रौह्ग। कौशल विकास मैह्कमे दे प्रधान सचिव डाक्टर असगर हसन समून होरें इक बैठक दी अध्यक्षता करदे होई कीती ते आईटीआई ते पॉलीटेक च मशीनें ते उपकरणें दा दर्जा बधाने गितै कम्में दा जायजा लैता। डाक्टर समून होरें कैपेक्स बजट 2020-21 तैह्त ठोस ते माली उपलब्धियें दा बी तफसीली जायजा लेआ, जिसदे च चला'रदे कम्म, नमें कम्म ते सरकारी पॉलीटेक ते आईटीआई च मशीनें ते उपकरणें ते होरनें समेयानें दी सप्लाई बी शामिल ही। समून होरें कम्म करा'रदी एजेंसियें ते अफसरें गी चला'रदे प्रोजेक्टें दे कम्में गी समें सिर सबूरा करने दे निर्देश दित्ते। प्रधान सचिव होरें आखेआ जे हुनर विकास मैह्कमे दी नौजवानें दी हुनर सरबंधी सिखलाई देने ते जम्मू कश्मीर च बेरोजगार आह्ली समस्या थमां बाह्र औने च म्हत्तवै आह्ली भूमिका ऐ। केंद्री इलैक्ट्रानिक्स ते सूचना तकनालोजी मंत्री रवि शंकर प्रसाद होरें आखेआ ऐ जे उ'नें सोशल मीडिया मंचें खलाफ सख्त कार्रवाई कीती जाग, जेह्ड़े नियमें दी खलाफवर्जी करङन, झूठियें अफवाहें गी फैलाङन ते हिंसा गी भड़काने दा कम्म करङन। ट्विटर, फेसबुक, व्हाट्सएप दा नांऽ लैंदे होई राज्यसभा च प्रसाद होरें आखेआ जे इ'नें साढ़े मुल्खै च लक्खां बद्ध उपभोक्ता न ते एह् लोक आजादी कन्नै इत्थै अपना कारोबार करा करदे न ते पैसे बी कमा करदे न। केंद्री इलैक्ट्रानिक्स ते सूचना तकनालोजी मंत्री रविशंकर प्रसाद होरें आखेआ जे इ'नें मंचें गी भारत दे संविधान मताबक गै कम्म करना होग ते ओह्दी पालमा बी यकीनी तौर पर करनी होग। केंद्री राई-बाई ते करसानें दे कल्याण सरबंधी मामलें दे मंत्री नरेंद्र सिंह तोमर होरें आखेआ जे भारत दालें दे उत्पादन च आत्मनिर्भर बनने आह्ली भेठा अग्गें बधा करदा ऐ। दालें सरबंधी कुल संसारी ध्याड़े दे मौके पर दालें दे अनुसंधान सरबंधी कुल भारतीय इदारे दे वर्चुअल तरीके राएं संबोधित करदे होई मंत्री होरें आखेआ जे पिछले 5-6 ब'रें च मुल्खै च दालें दी पैदावार 140 लक्ख टन थमां 240 लक्ख टन तगर बधी गेई ऐ। उ'नें आखेआ जे एह् सब किश करसानें दी सख्त मेहनत, अनथक जतनें, वैज्ञानिकें दी मेहनत ते सरकार दी करसान आधारित नीतिएं करी गै संभव होई सकेआ ऐ। शिड़क यातायात ते जरनैली शिड़कें सरबंधी केंद्रीय मंत्री नितिन गडकरी होरें बिजली कन्नै चलने आह्ली गड्डियें च स्वदेशी ईंधन सरबंधी सीगा विकसित करने ते ओह्दे तगर पुज्ज बधाने दे बारे च आखेआ। उ'नें भारत च सौर ऊर्जा कन्नै चलने आह्ली गड्डियें दी कीमत घट्ट करने दे बारे च बी दस्सेआ, जिस कन्नै होरनें दूए ईंधन सरबंधी संस्थानें गी बी ऊर्जावान बनाया जाग। मंत्री होरें आखेआ जे नमीं गड्डियें सरबंधी नीति तैह्त पैह्ले कोई 1 करोड़ गड्डियें गी चलने थमां मनाही होग, जिसदे नतीजे च रबर, स्टील ते होरनें उत्पाद सस्ते होई जाङन। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें सदन गी जानकारी दित्ती जे भारत ते चीन पैंगोंग झील दे उत्तरी ते दक्खनी कंढे पर बने दे गतिरोध गी खत्म करने लेई राजी होई गे न। भारत कोविड-19 थमां बचाऽ आह्ले टीका 70 लक्ख थमां बद्ध लाभार्थियें गी तेजिया कन्नै लाने आह्ला मुल्ख बनी गेदा ऐ। हुनर विकास मैह्कमे दी जम्मू कश्मीर च बेरोजगारी गी घट्ट करने च महत्वपूर्ण भूमिका ऐ, गलाया डाक्टर सामून होरें। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे आत्मनिर्भर भारत अभियान जरूरतमंद लोकें लेई कारी दा साबत होआ'रदा ऐ। इस बेल्ले दे बुलेटिन च बस इन्ना गै।